प्यारे भाई और बहन मन, मैं है को फ्रेडी संतू विद्या ज्योति लुंगाई से रवरे सब मन के मोर बड़ से जोहार। आज मैं निशा पान के समस्या और वकर समाधान के बारे में सीरियल नंबर 3 लेके रवरे मन ठिन आई हूँ। ये सीरियल नंबर 3 के मुख्य विषय है के यानी शीर्षक है के निशा रोग और वकर लक्षण का है के। आज मैं हाड़िया दारू के निशा रोग के बारे कहबो और अगला सीरियल में mobile phone TV खराब काम के निशा के बारे कहबो। यहाँ सामाजिक पियैया मन के बारे नहीं कहल जाते, मगर हाड़िया दारू पी पी के जे मन निशा रोगी बने, गांव घर के गोइठ में मतवार बने, वो मन के बारे में कहल जाते। ऐसा आदमी मन कोनो समाज में अंदाजी 25% से ज्यादा नखाई हुई, मगर वो मन कमती रहले हो हमरे मन के लागेल कि एकदम बगरा है, कारण कि वो मन के व्यवहार से हमरे दुखी आई, कारण कि वो मन हमरे मन के अशांति में गिराए। पंडित मन कहें कि निशाबाजी एक रोग यानी बीमारी है के सेकर से निशाबाजी के निशा रोग कहें। रोग बीमारी चाहे बीमार कहले हमरे साधारणता बुझिल की गतर के तबीयत बिगड़े, गतर के तबीयत बिगड़े। जब गतर में पीड़ा चाहे तकलीफ होवेल तब हमरे ओके बीमार कहिल, जैसन कि जार धरे चाहे एखन के परिस्थिति में कोरोना वायरस धरे। मगर पंडित मन कहें कि निशाबाजी पिए या आदमी के आत्मा मन और गतर तीनों में धरे। मन माने निशा पिए या के आत्मा मन और गतर तीनों में धरे। सेकर से निशाबाजी एक आत्मिक मानसिक और शारीरिक बीमार है के पंडित मन के कहे के अनुसार। जब शारीरिक तबीयत बिगड़ेल तब उके हमरे मन शारीरिक बीमार कहिला, मगर जब मन और आत्मा के तबीयत बिगड़ेल तब उके मानसिक और आत्मिक बीमार कहल जाए। ई बीमार निशा रोगी मन के गतर में एकला नहीं, मगर मन और आत्मा में हो धरेल। गतर और मन के बीमार डॉक्टर मन द्वारा इलाज होए पारेल होई। गतर और मन के बीमार के डॉक्टर मन ठीक करे पारेन, चंगा करे पारेन, ट्रीटमेंट करे पारेन, इलाज करे पारेन, मगर आत्मा के बीमार के कोई वैद्यमान चाहे डॉक्टर मान ठीक करे नहीं पारेन, चंगा करे नहीं पारवाई। सेकर लगेन निशा रोग चाहे निशाबाजी खाली डॉक्टर चाहे वैद्यमान के दवाई से माने मेडिकल से चंगा होवे नहीं पारेल, क्योंकि मन कहें कि निशाबाजी के दवाई है चुपचाप से मतवार मन के खाना पीना में कोनो दवा मिलाई के देले वो मन और पियक नहीं खोज पाए। ऐसा कहें हो एक परेल मैं उके नहीं जानो, हो एक परेल एक एक जंग लगिन केकर दवाई काम करत रही हुई, मगर सोब मन लगिन, सोब मतवार मन लगिन, सोब निशा रोगी मन लगिन वैद और डॉक्टर मन के कोनो दवाई काम करतक होले हमरे सोब मतवार मन के ठीक करे पड़ती। और आई दुनिया में मतवारे मन नहीं रहता है, हाँ कि नहीं? वो मन के हैरान से हमरे बच जाई रहती, कितना बढ़िया होता, कितना शांति होता। जे लेके गोटेक रिक्शा चाहे टेम्पो गाड़ी में 3 ठो चक्का है, आगे गोटेक पीछे 2 ठो, और तीनों चक्का एक दूसरा संगे जुड़ा है, जैसा कि साइकिल रिक्शा में पेडल मार ले वो तीनों चक्का जुड़ा है, से तीनों किंद्रेल। वही नियर हर एक मनुष्य में 3 ठो शक्तियां है, आत्मिक शक्ति, मानसिक शक्ति और शारीरिक शक्ति, और तीनों एक दूसरे संगे जुड़ाला है। माने गतर के बीमार मान के ऊपर असर करे, मान के और गतर आत्मा और मान के बीमार गतर ऊपर असर करे पारे। हमार आत्मा के शक्ति चाहे गुण है के दूसरा मन के प्यार करे, वो मन के भलाई करे, वो मन लगिन फिकिर करे, दूसरा मन ऊपर दया करे, विशेष करके दुख तकलीफ बेरा वो मन के सेवा करे, और सेवा के मनोभाव से त्याग बलिदान करे। ये है के आत्मा के गुण। जब हमारे चाल चलन में ये गुण मुख्य घट जाए तब हमरे के आत्मिक रोग धरे। एक निशा रोगी में प्रेम के शक्ति बिल्कुल कमजोर होयल, माने उकर में दूसरा मन से ठीक से प्यार करे के गुण के निशा खाई दे, माने दूसरा मन के ठीक ढंग से प्यार करे के जे स्वभाव है वो स्वभाव के निशा खाई देवे। सेकर चलते वो आदमी पड़ोसी मन के छोड़ू अपन परिवार के हों उचित ढंग से प्यार करे, चाहे परिवार के देखभाल फिकीर सेवा करे नहीं पारे। ये आत्मिक रोग के चलते वो अपन परिवार के भलाई के चिंता नहीं करे, चाहे परिवार लगी कोनो त्याग हो ठीक से करे नहीं पारे। ता परिवार के आदमी मन वो करी संचाल उपरे नाराज होए कि नहीं होए और ओके तिरस्कार करें। वो हो मन संगे ओकर प्रेम संबंध बिगड़े, कारण कि वो सोचल कि मौके क्यों पसंद नहीं करें। ये है कि आत्मिक बीमार ये क्यों वैद्य मान और डॉक्टर मान इलाज करे पारें की। शुरू शुरू में आदमी मान मजा और आराम लगे निशा पान करें, मगर निशा के रोग धराल पाचे एक निशा रोगी पिएक लगिन जियल और जियक लगिन पियल, एक निशा रोगी पिएक लगिन जियल और जियक लगिन पियल। वो कोनवे धर्म के मानत रही, मगर वो दोईटू भगवान चाहे गोमके के पूजा करे, गोटेक डुबनी चाहे बोतल के भगवान और दूसरा असल सृष्टिकर्ता और मालिक जेके वो निशा के पाछे दूसरा स्थान में रखेल, सेकंड प्लेस दूसरा स्थान में रखेल। पहला स्थान पहला ठाव जरूर निशा के हैं देवेल, आगे निशा के पूजा पाछे दूजा के पूजा, आगे निशा के पूजा पाछे दूजा के पूजा। निशा रोगी के मानसिक बीमार काहे के मान के बीमार कहले मान के शक्ति जैसा की सोच विचार करे, उचित सोच विचार करे, याद करे, निर्णय चाहे फैसला करे, कोनो काम उपरे बेस बात उपरे ध्यान देवे के शक्ति सब मनुष्य में आहे। मगर पी पी के एक बेर कोई आदमी अगर निशा रोगी बने तब ये मानसिक शक्ति उकर में कमजोर होवेला। निशा रोगी के मान के गुण हो निशा है बर्बाद करेल, जकर चलते एक निशा रोगी के मनोभाव विचारधारा उल्टा सीधा होवेल, ओकर सोचना उल्टा सीधा होवेल, ओकर सोच बाकी आदमी मन से फर्क रहे। सभे मन ओकर भला सोच के कहेंगे कि भाई उतना ना पीबे, मगर वो कहल कि तोर बाप के कमाई से नहीं पियात हो, मोय पी पी के नरक जाबो, तोर का जाते तो ही फर्क जाबे, मोय नरक ही जाबो। ये उल्टा पुल्टा सोच ओकर में आई जाए, कारण कि ओकर बेस सोच के निशा खाई देवेल। वो जीवन के चिंता दुख तकलीफ के भुलाइक लगिन पियल, मगर माताल अवस्था में कुछ समय लगे वो राजा चाहे लखपति बनेल, मोय है कौन दुनिया के राजा, राजा मन के राजा महाराजा वो काहेल पियल खान। मगर जे खान निशा उतरेल, जे का निशा उतरेल से खानो भिकारी लेके अनुभव करेल। माताल अवस्था में लखपति और राजाधिराजा, मगर निशा फाइट गेलक उतरलक होले भिकारी। ई भावना के दूर करे लगे वो का करेल फिर से पियक भागेल। शुरू शुरू में आदमी निशा के पियल, साधारण पिए यमन शुरू शुरू में निशा के पियन, मगर वो मन में से अगर एको जन निशा रोगी बनला होले निशा रोगी बनल पाचे निशा आदमी के पियल। शुरू शुरू में आदमी निशा के पियत रहे, मगर एक आदमी निशा रोगी बनेल होले निशा वो के पियल, माने ओकर सबसे मुख्य गुण यानी आत्मा और चाल व्यवहार के खायल। निशा ओकर जीव भीतरे के आत्मिक और मानसिक गुण मान के गुण लेखे खायल, चाहे जो चाहे जोंक लेखे चिभेल। ओकर मानसिक गुण के गुण लेखे खायल, चाहे झोंक लेखे चिभेल चिभेल। गातर के बीमार के बारे डॉक्टर और मेडिकल विभाग के पंडित मन कहे पारे। वो मन कहें कि एक निशा रोगी के कर्जा, फोटा, बुक्का, लहू और गोदी यानी मस्तिष्क में कोनो बीमार धरे पारेल, विशेष करके खर्चा में। सेकर से इकर ज्ञान लगिन रावरे मन के डॉक्टरे मन ठिन जाए पड़ी, मोई तो डॉक्टर ना लगो। एखन देखा निशा पान के लक्षण का है के आइज लगिन इतने निशा पान के लक्षण कई देखा और परसों बाकी निशा जैसन की मोबाइल फोन वो सब कर लक्षण देखा। आइज लगिन इतने, अगला सीरियल कई परसों रवरे मान देखा। रवरे सो मान के जोहार।